दोस्त आए भोरे भोरे के टाइम में पता नहीं हमरा इतना जल्दी केना भूख लाग गल तो जल्दी से निकल दिलिए घरे खाना खाए के लागी। लेकिन खाना में रहल बनल दाल भात चटनी अचार तो ई खा के हमरा बहुत अच्छा लागल। तकर बाद हम निकल दिलिए अपन केस कटवे के लागी। हालांकि यहाँ के भाई के केस दिन पर दिन बढ़ले जा रहा है तो हम केस कटावे जाए छी। लेकिन हम अकेले नहीं, हमरा साथ एगो दोस्तों जाए। लेकिन ई दोस्त अन्हार में रहल सुतल। तकर बाद जल्दी से एकरा उठा के निकल दिलिए सैलून के तरफ। तो आगा आगा हमर दोस्त जाए पचा पचा तो हम दोनों दोस्त चले एलिए केस कटवे के लागी एहि सैलून में। लेकिन जेने अंदर एलिए तो हमरा मालूम चलल कि हमरा सबके केस ही आदमी काटे वाला है। तकर बाद हम सब आराम से बैठ गेलिए कुर्सी पर। तकर बाद धीरे धीरे क के 2 घंटा भ गेल छल लेकिन तैयो हमर नंबर नहीं आयल छल। धीरे धीरे तो साँझो भेल जाए, सैलून में के भीड़ खत्मे नहीं होय के नाम लइए। तो केहनो केहनो क के हमरो पालो चल आयल तो जल्दी से हमर केस काटे लागल। लेकिन पता नहीं हमरा कौन कोट काटे लागल सब लगा के। तकर बाद फाइनली हमर केस तरह कटा गेल। अब निकली छी घरे, जल्दी से वीडियो एडिट क के पोस्ट कर। आइ त हमरा वीडियो के एडिट करे में लेट लाग जाए। तो अहाँ सब जल्दी से चैनल के सब्सक्राइब रब कैले एहन वीडियो ल के अबित रह।